Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। पीएसटी एलिमेंट्री स्कूल लोठई बाजार में सरस्वती पूजा के संगे भइल कक्षा 10 के लइका लोगन के विदाई। रउआ लोगन के बता दी कि पीएसटी एलिमेंट्री लोठई बाजार में कक्षा 10 के लइका लोगन के विदाई के संगे संगे सरस्वती पूजन का भी आयोजन कइल गइल है, जौना के मुख्य अतिथि माननीय गिरीश राज त्रिपाठी जी, जौन प्रबंधक स्वर्गीय राम रहस्य महाविद्यालय सिंहपुर के रहनी। कार्यक्रम का शुभारंभ सबसे पहले माई सरस्वती के चित्र पर पुष्पार्चन और माल्यार्पण करके कइल गई और वैसे सारे जो भी अतिथि लोग रहे वो दीप प्रज्वलन भी कइल। एक बाद लइका लोगन के विभिन्न प्रकार का सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत कैले रहनी, जौना में रिदम त्रिपाठी द्वारा प्रस्तुत शिव तांडव नृत्य काफ़ी जीवंत रहे। ओके जितना लोग जब मौजूद रहे बहुत बहुत सराहना कैले रहने लोग। अतिथियों लोगन में कार्यक्रम के संबोधित भी कैले रहने, जौना में श्री त्रिपाठी जी ने लइका लोगन के आशीर्वाद देनी और परीक्षा में सफलता प्राप्त करे खातिर मूल मंत्र भी देले रहनी। वो बतौनी कि टाइम मैनेजमेंट कौने तरीके से कइल जाला और समय का सदुपयोग करके ही सफलता के प्राप्त कइल जा सकेला। विशिष्ट अतिथि मनोज शुक्ला जी लइका लोगन के संस्कार युक्त शिक्षा ग्रहण करे खातिर प्रेरित कैले रहनी। साथे साथे प्रेम कुमार मुफलिस जी लइका लोगन के बतौनी कि विदाई एगो सतत प्रक्रिया है, ई जीवन में आगे बढ़े खातिर अवसर प्रदान करेले। राहुल गिरी महामंत्री युवा प्रकोष्ठ भारतीय जनता पार्टी गोरखपुर बतौनी कि लइका लोगन के सफलता प्राप्त करे खातिर सुनियोजित ढंग से तैयारी करे खातिर टिप्स देले रहनी। योगेंद्र मणि त्रिपाठी प्रधानाचार्य ओम सरस्वती शिशु मंदिर रुद्रपुर के द्वारा लइका लोगन के इतिहास गा रहा है दिन रात गुड़ हमारा गीत गा के एकदम समा के बांध देले रहनी। एक अतिरिक्त अरविंद यादव जी, शैलेंद्र मिश्र जी, अमरजीत सिंह जी, श्याम नारायण विश्वकर्मा जी, शिवम निषाद जी, अंशु त्रिपाठी जी भी लइका लोगन के संबोधित कैले रहनी। कार्यक्रम के अंत में कक्षा 10 के सगरी लइका लोगन के अभिनंदन पत्र मुख्य अतिथि एवं उपस्थित अतिथियों के द्वारा दे के सम्मानित कइल गई। एक कार्यक्रम में प्रधानाचार्य करण तिवारी जी, राम सहाय मणि त्रिपाठी जी, पायल जी, प्रीति जी, महेश्वर जी, सूरज जी आदि स्कूल के शिक्षक भी उपस्थित रहनी। सबसे अंत में स्कूल के प्रबंधक रत्नेश कुमार त्रिपाठी जी आयल सगरी अतिथि लोगन के धन्यवाद दे करके आभार प्रकट कैनी। Audio Jungle.